माँ। हाँ। गुलगुले तो एक नंबर के बना रखे तने। आय हाय, जी करके बनाए मैं गुलगुले। और चरचरे और बना ले बार। ए, प्याज खत्म हो गई थी ना, बना दी पकौड़े। चलो, और के, गुलगुले खा, मजे ले। इनका काम चला दूंगा। मैं भी खाऊंगी गुलगुले। हाँ, ए शीला, बेटी, मन्ने लागता कोन्या, लाज इसके भीतर तक कोन्या गई सै। ए माँ, कड़े की लाजो आई सै, इन्ने जीणा हराम कर राख्या सै। काल की ने लेके इतनी धड़ी पक्का अनाज खा गई यार। ले, वो भी खा लिए। अरे, ये भी खा ले। मेरी सौतन, तन्ने इतना दुखी कर दूंगी कि तू बोहड़ के घरां नी आगी और तू आड़े ते बाज जागी। शीला, तू घणी ना बोले, या देख, तेरे कानी कड़वी कड़वी देखा है। बेटी, जब रात ने उठ के तेरी घेटी भींच दी तो? ए माँ, क्यों डरान लाग रही है? मन्ने वो एकली रह के धोरै डर लागे है। तू मेरी गेल्या रहा कर। शीला, तू भुंडू ते इसका पक्का इलाज करवा ले। ए माँ, तू रुक एक बार, मैं इसका टेस्ट करके देखूंगी। इसकी आंखें तो सब दिखण लग रहा सै। माँ, मैं इसने लाल मिर्च दूं, जे इसने खा ली तो इसमें भूतनी सै, जे इसने नहीं खाई तो या पिंकी सै। ले आऊं मैं मिर्च फिर। ल्या। इस बारे में सोच भी लिया ने तो दोनों ने काची खा जाऊंगी। शीला, इसमें तो भूत भी स्याणे आवे हैं। एक काम करां, आपां भुंडू धोरै जाके ने इसका पक्का इलाज करवावां। चल। तेरी आँख्यां का यो काजल, मन्ने करे सै गोरी घायल। तेरी आँख्यां का यो काजल, मन्ने करे सै गोरी घायल। तू सहज सहज पाँ धर ले, मेरा दिल धड़कावे पायल। ओ मन्ने पल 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 याद तेरी तड़पावे सै, हाय, तेरा रूप। सर, किसा लगा मेरा डांस? डांस तो रिंकी तू बहुत अच्छा करे है, पर तन्ने मैं आज एक बात बताऊंगा। के? वो जो सरपंच है ना, वो बहुत बड़ा घोटालेबाज है। गांव के लोगां तै इतने सारे वादे करे थे, एक भी पूरा नहीं करया उसने। अरे यो जो धन, दौलत, शोहरत है, यो तन्ने दिखे सै ना, यो ही बात है सरपंच बनने के पाछे। दीदा, मैं भी पुलिस में प्याज छोलण ना आ रही, सब टाइम पे बेरा लगेगा तन्ने। मैडम, मैं न्यू कहना चाहूँ सूं, वो तो बूढ़ा हो लिया, और मैं न्यू का न्यू छोरा पड़्या हूँ इब्बे। दीदा जी, साग के छोटा और के बड्डा, जहर दोनों में बराबर होवे सै। तू न्यू बता, सरपंच का ब्याह हो लिया? अरे उस जुल्मी आदमी का कुण करे था? जय हिंद जनाब। जय हिंद सर। जय हिंद। ये बात, दोनों जने अदालत तणे खड़े सो, जाणो बॉर्डर पर खड़े हो, थोड़ी घणी आराम भी कर लिया करो। आराम तो करना साहब, फिर आपका डर रहे ना। मैं और किसे तै डरूं सूं, तम मेरे तै डरो सो। थारे तै कोई और डरे सै। यो डरण आला सिलसिला है ना, यो जारी रहना चाहिए। वो सब तो ठीक सै, पर न्यू बता, चाल के रहा सै? मेरी जिंदगी में तो जनाब बहुत उबड़ खाबड़ चाल रहा है। सही कह है दीदे, मैं भी लुगाई जात तै परेशान हो लिया। भगवान तै हाथ जोड़ के रोण लग गया, और भगवान भी निरा निंदामय था मेरे ख्याल में। उन लुगाई तै भेजी भेजी, उनकी गेल्या जो मेरे पाछले जन्म में थी ना, वा भी भेज दी। बहुत दुखी हो रहा सूं भाई। मैं भी लुगाई जात तै कति परेशान हो लिया जनाब। हाँ रे, तू तो कवारा पड़्या है, तू क्यों परेशान हो लिया? रिश्ता आपता दिखा था जनाब, पर इब उसकी भी टाल होगी। ठीक है दीदे, कोई तो रिश्ते होण तै परेशान है, कोई रिश्ते ना होण तै परेशान है। साले दिमाग की भाण के फेरे हो रहे सैं। न्यू करे, चाह का जुगाड़ कर ले, तेरा भी दिमाग ठीक हो जाएगा अर मेरा भी। साली सारी नस पाटण नै हो रही सै। ए भगवान। ओहो, दिमाग तो जनाब बोतल तै ठीक होगा, अर कहो तै लेके आऊं। हाँ रे, के कहे तू? सांझ तो होण दे, फिर देखांगे। अर देखां तो जब के ना, गोज में चवन्नी ना तेरे ना मेरे, के मैं बोहनी बट्टा होण दे। फिर ना तो आज तो देसी भी ना ली जा, अर बोहनी बाहनी हो जाएगी जब अंग्रेजिया डाटा खोलांगे, वा भी भड़क मिटेगी। मेरी तो सुणो जनाब। ना, पहला चाय अर फिर तेरी राय। ठीक है जनाब। एक बात सै मैडम। हाँ जी। जब तै आप आए सो, मैं तो आप तै अच्छी तरियां दो बात भी नहीं करण पाया सूं। ससुरे का किते न किते उलझन में फंस्या रहा सूं। कोई बात ना जनाब, आप लोकल में पेट्रोलिंग करो, चौकी नै तो हम बडेर आला संभाल लेंगे। चाह लेण गया है, बेरा ना इब ताईं ना मरया, के करे सै। मन्नै तो इसा लागै साहब, बीरबल की खिचड़ी घोटण जा रहा है। के बेरा के घोटेगा वो। लो जनाब चाय। हाँ। रंग तो बढ़िया है। जनाब, कति स्पेशल बनवा के लाया हूँ। स्पेशल नहीं, अपने के सा रंग कर रहा है मेरे बटे, कति लीली चाय बना के ले रहा है। एक बात सै दीदे, आज चाह में पूरा दम सै। स्पेशल बनवा के लाया था। हाँ। न्यू करे, दम बन गया है, नाके की तैयारी कर ले। चलो मैडम, जै आज नाका ठीक रहा ना, तो आपनै मोमोज खिलाऊंगा। अरे चल मैडम है, मैडम नै चौकी में रहण दे, अर मोमोज मैडम खातर मैं आड़ै ही ले दूंगा। पर साहब। के पर साहब है? कल आया था, कल की तरियां खाली को जाओगा के रे? चल डंडा ठा अपणा। मैडम। जी सर। संभाल लिए तू। जी सर। आगे नै हो ले, दिन छिपण नै हो रहा है, फिर उड़ै गधी भी ना आवै। ए अंगूरी, राम राम बेबे। राम राम। आई भूंडू कित जा रहा है? ए, पहला दुकान थी, चला जाया करता, इब तो वो कित्ते ना जाता। नू कह सै, क्लाइंट खुद मेरे धोरै आवैंगे। ते ठीक ए तो कह सै, देखा मारे। आई नू बता, आगी लाजो? ए बेबे, आ रही सै या नहीं आ रही, इस बात का तो हमनै बेरा कोनी। फिर म्हारा तो उसनै नहाणा खाणा, ए जम्मा गंदा कर राख्या सै। ए अंगूरी, मन्नै इसा लागै है, छोटी मोटी कसर जरूर रह रही सै। इस बार भूंडू पे इसा जाप्ता बंधवाऊंगी, तो बोहड़ के तै के लेगी। जा तू बुला ले मैं एक बार। ठीक सै, मैं बुलाऊं। कोई ना। सुणे के, खड़े हो ले, गाम कति सिर पा लिया। अब परे नै हो जा, जरूरी मीटिंग चाल रही है इलेक्शन की। या दुनिया धक्के खाती हांडै है और तू इब भी खाट में पड़्या है। खड़े हो। तेरी सासू की नै सारे सपने का नाश कर दिया। मैं तो जहाज में बैठा सफर कर रहा था। ओहो, सपने में चालै सै जहाज बटेऊ के, घर में ना दिखे छाज बटेऊ के। दोपहरी तै पड़्या रह, ना लिहाज बटेऊ के, तावळा सा चाल, ना लागे खाज बटेऊ के। अरे मार ले ब्रेक, मार ले यार, तन्नै इतनी कह दी, मेरी भी सुन ले, गरम क्यों हो रही, क्या हो गया इसा? सुल्लड़ की सासू और उसकी घरआली आ रही सै। अरे इन्नै क्लाइंट कह्या करै, क्लाइंट। मन्नै तेरे तै कही थी ना, ये मेरे धोरै क्लाइंट आया करेंगे। तू इन्नै क्लाइंट कह ले के भुआ कह ले, तावळा सा चाल। तू चाह बना दे चार के, चल। पहला इनका काम कर दे, ना कट्ठी इनकी भी बनानी पड़ जाएगी। हाँ, चलते। तू चिंता ना करे, इस बार कांच की बोतल में घुलवा कर सीम तै बाहर डुबवा के आऊंगी। हाँ भाभी, बताओ क्या समस्या है? समस्या का तो तन्नै बेरा ही सै। इब न्यू बता दे, तू उड़ै चालैगा के उसनै आड़ै ल्यावां? हाँ, मन्नै तो उसकै हाथ लगांदे नै भी डर लागै है। तू साथ चाल पड़दा तो ठीक रहंदा। देखो मौसी, इसा है, जै तमनै रोग कटवाणा है तो आड़ै ल्याणी पड़ेगी। फिर हमें तो उसतै डर लागै है। फिर ठीक है, तो तम न्यू करियो, मैं इसके हाथ एक धागा भेजूंगा, वो उसके कांधे कै बांध के ले आइयो, वा थमनै कुछ नहीं कहेगी। ठीक सै तो हम ले आवांगे, पर तू किते चल्या ना जाइए। ना, मैं आड़ै रहूंगा। ठीक सै माँ, चल। ठीक। जा। तावली लेके आइए रे। इब तो चाह बना ल्या, गई हुए थे। लेके आऊं बना के। हाँ, उड़े बैठे पाऊंगा। माँ। हाँ। मन्ने तो इस तै डर लाग्या है कि इन्हें कुकर लेके चालां भूंडू धोरै, अर जे नहीं लेके गए ना, तो पूरी जिंदगी बिठा के खवानी पड़ेगी। हाँ बेटी, एक काम कर। हाँ। जो भूंडू ने इसका हाथ का बांधण खातर धागा दिया था ना, हाँ। वो बांध दे। ए माँ, मन्ने भूंडू पै घणी तसल्ली कोन्या, देख। धागा तो मन्ने बांध रख्या, देख। बांध रख्या है? हाँ, बांध ते बांध दिया था। चल ना, रुक जा। बड़ो के लेके चाल इसने। ए लज्जो। हाँ? पूड़े बना रखे हैं, मीठे कती गुड़ के। चल, तन्ने खवा के ल्याऊंगी। उड़ै चुराहे पै धरे हैं, चल। हाँ। हाँ, हाँ, चल। पकड़, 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 जल्दी, जल्दी पकड़। भूंडू, ओ भूंडू, ले लिया हम इसने, आ जा तावड़ा। आऊं कित? मैं तो पहला ही आया बैठा सूं। बैठ जा उड़ै। आ जाओ। बैठ। आए हो थम बाबा भूंडू के धाम, जित हो सै भूतां का काम तमाम। भाभी, इसका तो मैं जाब्ता बांध दूंगा, पर न्यू बताओ, दक्षिणा ल्याए हो कि नहीं थाम? हाँ, हाँ, बेरा सै, जो कहेगा ना वो दे देंगे। ठीक है भाभी, तन्ने मेरे खातर एक बोतल ल्याणी सै दारू की, और मौसी, तू मेरे खातर चखने का इंतजाम कर। हाँ, हाँ, ल्या देंगे, पहले इसका भूत तो काढ दे। भूत की तो माँ ने भी काढ दूंगा मैं, भूत मन्ने बहुत घणे काढे। कौन सै तू? भूतनी। भूतनी सै, तो फिर चिपटती क्यों नहीं? मेरा कहण का मतलब, के नाम सै तेरा? लाजो। लाजो। लाजो सै इसके भीतर। हाँ, तो काढ ने बाहर आज। हे मूर्ख सौतण, इसने कुछ नहीं आता, इसने तो पता भी नहीं मेरे में कुछ आ रहा सै या नहीं। हाँ, सारे गाम ने सेध देगी। इसके मां मन्ने पहला दो तीन भूतनी बाड़नी पड़ेंगी। वे भूतनी जाके उस भूतनी के चिपटेंगी, फिर मैं सारी की सारी ने बाहर काढ के फेंकूंगा। ठीक है, बैठ जा, बैठ जा, थोड़ा। उससे पहला एक बार मैं अपने गुरुजी का नाम ले लूं। ओम बाबा गाम गरीब महाराज की जय। यो बैरी किसे मंत्र पढ़ण लाग गया, कड़े मेरे में साची भूत ना बाड़ देवे। पिंकी, होश में आ और कुछ सोच। ओ, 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 ओ। लाजो, इसके मां तै लिकड़े सै अक खोलूं तेरी पोल पट्टी। छोड़ दे। महाराज सै। रुको, रुको। जाऊं हूँ भूंडू मैं, जाऊं हूँ, पर याद राखिए, मैं पिंकी गेल बदला जरूर ल्यूंगी। देख्या, ये भी ठीक होगी सै। बोहड़ के तो नहीं आ जाएगी महाराज? बाहर का नहीं आओगे, ये भी आपने ठीक कर दी सै। ये भी इसने घर ने ले जाओ। अच्छा, अच्छा। और मेरी दक्षिणा दे जाओ। हाँ, ये भिजवा दूं छोटू के हाथ। चले। भिजवा दियो। हाँ, भिजवा। खड़ी हो, ले जाओ इसने। तू भी सहारा ला दे। ले भाई, आज की दवा दारू का तो बंदोबस्त हो गया। और गाहक पकड़ूंगा सांझ ताई कोई। अरे एक बात सै। अरे एक सांप सूंघ गया के? मेरा बट्टा कोई भी माणस नहीं दिख रहा। म्हारा एरिया ऐसा है साहब, के करां। तो ड्यूटी बदली करवा लिया। और के? एक बात सै, न्यू कह रहा कि जगह का कम फर्क हो सै। कुर्सी की दिशा और दशा बदल ल्या। बदल लेके मैं आ जाता। ले, ध्यान राखिए। भाई, हमने भी कसूते काले चाब रखे सैं, भुंडे कर्म कर रखे जो आड़ै फूक दिए सरकार ने। आपने चाब रखे हैं। तो मैं के करूं? तेरी रे खा लिया रे, तोड़ दिया बच्चा। सॉरी, सॉरी। अरे दीदी, कौन सै मेरी सासू का? साहब, यो खचेड़ू सै, छक के दारू पी रहा सै, मुंह में तै भुंडी बास आण लाग रही सै। अरे खचेड़ू मेरी सासू के तू, तेरे चार चार आंख सै, फिर भी नहीं देख्या तन्नै इतना मोटा ताजा सुलड़ हौलदार है। कॉकरोच से मुंह वाले बांस की मर के लिए 500 रुपए की नगद दे के पी के आ रहा हूँ। खुशबू आए मैं खुशबू। मैं इसको बैठाऊं के साहब? मार मेरी सासू के इसका बक्कल तार। ठीक सै साहब, ईब तारे इसका चाम। हाँ। ओ तेरी का जनाब, यो कित गया? अरे, एक बात बता, यो खचेड़ू था कि उसकी आत्मा थी? लाग्गे तो जिंदा आदमी था साहब। फिर न्यू की ढाल गायब हो सकै सै? बेरा ए ना कौन सा जादू चला गया। हैं? जनाब, था तो खचेड़ू, पर आज तक ती भूत प्रेत आला काम करके गया सै। भूत प्रेत? अरे दीदी, मेरे भी कई साल ते भूत प्रेत पाछे लाग रहे सैं, मन्ने दांव बर्बाद करके छोड़ देंगे। वा बात ना कहता मैं, था तो वो खचेड़ू ए, और दारू भी छक के पी रहा था। आपने भी तो देख्या था। फिर न्यू बता ना, धरती निंगलगी के आसमान खा गया उन्हें? कड़ै गया मेरी सासू का? वो तो राम जाणै साहब। मान जा तू छोरी मेरा नाश करावेगी, पैर के नीचे तू मुझे मरवावेगी। मान जा छोरी तू मेरा नाश करावेगी, पैर के नीचे तू मुझे मरवावेगी। साहब, इब ती तो भूत आए ना थे। सांझ हो लिया, अंधेरा हो लिया, ये भूतां का टाइम हो लिया सै, आड़े बैठे रहो थे। अरे दीदे, ठीक है, कैसे? एक काम कर, कुर्सी ने कोठड़े में धर दे और चल चौकी में चल लांगे। सरकार से फ्री तनख्वाह ले रहे हो, कुछ तो काम कर लग रहो। अरे ओ चोर, तन्ने भीतर कर दूंगा, तन्ने सांझ ना आ गया, तू काले कुर्ते पजामे पहन के। हाथ ना लगा दिए। अरे तेरा हाथ हाथ नहीं, लात भी मार सकूं मैं। अरे छोड़ दे इसने, क्यों घर में कलेश करवाओ सै? इसके लात मारे तै घर में झगड़ा क्यों होगा जनाब? अरे दीदे, यो बैंगन से मुंह आला मेरा साला सै। अच्छा साहब, शकल तै तो यो चोर और डाकू लागे है। अरे ओ दीदे, तेरा ब्याह हो रहा है? नहीं हो रहा ना? ब्याह होया पाछे बेरा पाटेगा, साला के हो सै, लुगाई के हो सै, सासू के हो सै। तो साहब, आप इतने क्यों डर रहे हो? अरे साला अपने आप में एक हथियार हो सै, कद्दे वो बर्छी चल जाएगी घेटी पे। पर यो तो चोर था। अरे मेरे तेरी भाभी पिंकी सै ना, वा ल्याई ने साला बना के। घर चल रिश्तेदार, मैं अपनी भाण से बताऊंगा, तन्ने मेरे मारे। अरे मन्ने क्यों मरवाओ सै? मन्ने तेरा हाथ भी ना लाया। तन्ने नहीं तो तेरे स्टाफ ने तो मारा है। इससे कहा सॉरी बोल और 100 रुपए दुआ। अरे सुन रहे हो बैंगणे, मैं तो तेरी बेबे काण तेरे ना राख रहा हूँ, ना इब ताई मेरी सासू के ने डेढ़ जेल में ठोक देता। कोई बात नहीं, तू घर चल एक बार। अरे ओ दीदे, इका आगे हाथ पांव जोड़ ले, ना इतनी हर रहा सै वा तेरी भाभी, दोनों बक्कल फड़वा देगा मेरी सासू का, बेरा ना के के कह देगा उस ताई। सॉरी कर दे। ना ना, 100 रुपये भी चाहिए और सॉरी भी चाहिए। सुन रहे, म्हारे धोरै 50 रुपये बच रहे सैं, वह देवा दूंगा, ना तो ये भी ना मिल रहे। चल तो दुआ। हाँ ठीक सै, दीदे, दे दे ही ना, पत्थर सही हो। जनाब, मेरी गोज में 5 रुपये, ये तो मैं इसने दे सकूं। अरे कोई बात ना, इके मुंह माथे में फूक दे, इससे तो गुजारा कर लेगा। इसमें तो बीड़ी का बंडल भी नहीं आने का। फिर तू म्हारे भरोसे बीड़ी पिया करे। तू भर्ती हो रहा पैसे देके, मैं तो अपने दम पे गया था और थोड़ी मेरी हाइट कम रहेगी। हाँ, हाँ, तेरी तो हाइट इतनी है, उड़ै तो फीता भी ना पाया होगा। मार ले बेटे लात, तेरे जैसे मुझे उस्ताद कह के बंडल बीड़ी ला के देवे थे। अच्छा, तू तो बीड़ियां ने फूक रखे है। अरे बीड़ियां ने नहीं, यो सतमासा पैदा हो रहा सै। मुझे घणा ना फूंके, और नहीं तो मैं। क्यों? फूकण तै तू और घट जाएगा। वाह। जावे ना तू, तेरे रुपए की तो आज मैं सिगरेट पीऊंगा। अरे पूरा पैकेट ले लिए, जा। डटेगा। तड़के तै म्हारा दिमाग खराब हो रहा है। अरे जा। तैसी तैसी गई। चोरा ससुरा। चोरा घर में चोरी करेगा। आगे ने देख लेना, पड़ जाएगा, मुंह जाके लगेगा। भाई, अपना तो कति टाइम भी खराब आ लिया और दिन भी खराब आ लिए। मैं तो तड़के एसपी साहब ताईं कह के अपनी ड्यूटी और किते करवाऊंगा।